अब बाजा वाला मन निकलिस कथस नहीं भगवान शंकर जी के बजनिया, आ पहिली के बाजा ए गड़वा बाजा कहत लागे, या बड़ के डफड़ा, या बड़ के निशान, अति बड़ के झुमका, अति बड़ के टिमटिमी, आ सबले अघवा रहाय मोहरी। ये दे वो, ये दे, ये दे, ये देखबे न कइसे बाजही तेला। हाँ, मोहरी, ये दे। एला देखे हस मोहरी बजइया के आँखी अब्बड़ बड़, फेंका जही का कबे ते। अब एला देखबे ना, भ्रष्ट हो जही का कबे ते, हाँ? त आ मोहरी वाला का कहाथे? सोरो रो रो सो, जाते साठ सोहारी कहूँ रे, सोरो रो रो सो। ओकर ला सुनिस नहीं, तहन डफड़ा भड़क गे। इच्छा थोरे खाबे यार, त हमू खाबो जी। त ते कइसे खाबे? अरे, जब दी तब खाबो, जब दी तब खाबो, जब दी तब खाबो। वो कहा, कोन हा? डफड़ा। ओकर ला सुनिस तहन या बड़ के निशान लफड़ा करे ल धर लिस। हाँ, निशान वाला ल देखे हस? पहिर रही बंडी, अउ वो खाल्हे डहन जींस। बजात रही, अतका बड़ के ला बांधे रही कोथा में। हाँ। तद दनकर, तद दनकर, तद दनकर, तद दनकर, तद दनकर। कारी पसीना दे दे रही, चुचवात रही पसीना हा। बबा रे, या मोट के चमेटा मारथे गा, या मोट के चमेटा में। हाँ? बिचारा निशान ह रोथे गा, मर गेंव ददा, मर गेंव ददा, मर गेंव ददा, मर गेंव ददा। त ओला वो निशान वाला हा चुप कराथे, हाथे म घुटका के चुप, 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 चुप। मार तो ले हस यार, अउ काला चुप, चुप कहाथस। त ये दे तुमन देखत हो नहीं, हाँसत हो, तिसने हाँसथे वो सब झन हा। त वो निशान हा पूछथे, "वो हाँसत ते कोन ए रे? वो हाँसत ते कोन ए?" त डफड़ा ह बताथे, "बोधन के दई ताय, बोधन के दई ताय, बोधन के दई ताय।" बोलो शंकर भगवान की। जय। त अतकी बड़ के एक ठन अउ ओकर सन में टिमटिमी रथे। ते का कहाथे टिमटिमी हा? तुहिच मन थोरे खाहू जी। त हमू खाबो। त ते कइसे खाबे? अई? ते कइसे खाबे? त टिमटिमी कहाथे, "हमू खाबो, हमू खाबो, हमू खाबो, हमू खाबो, निधि मड़वा म चघ जबो।" से कहाथे टिमटिमी। त सब झन के सुनिस, तब देखो रे भइया, राजा घर के बिहाव हे जी, झगरा झन हो बराती में। अइसे करके ओकर संगवारी एक झन रिहिस, जेकर नाव रिहिस झुमका। ये झुमका ह सब झन ला समझाइस, "अइसन झन कर भइया, अइसन झन कर, झगरा झन कर भइया, अइसन झन कर।" बोलो शंकर भगवान की जय। आज देखो, भगवान शंकर जी महाराज के बराती निकले हे। भगवान शंकर जी महाराज बइला म बइठे हे, डमरू धरे हे, त्रिशूल धारण करे हे, नादिया बइला म बइठे हे। सब झन सखी मन हे तौन भगवान शंकर जी के मंगल गीत गावत हे। भूत प्रेत मरी मसान डाकनी प्रेत पिशाचनी देवी देवता मन बड़ मगन हे। अब भगवान शंकर जी के बराती जाए लग गे भइया। बोलो शंकर भगवान की जय। शंकर जी के बराती भूत प्रेत मन नाचत हे, अउ गाना घलो गावत हे। अरे संगी साथी मन झूमो नाचो, शिव भोला के बरात जाबो। शिव भोला के बरात जाबो, शिव भोला के बरात जाबो। डमरू वाला के बरात जाबो, भोले बाबा के बरात। डमरू वाला के बरात जाबो, भोले बाबा के बरात। डमरू वाला के बरात जाबो, भोले बाबा के बरात। डमरू वाला के बरात जाबो, भोले बाबा के बरात। एक झन के गाना नइ पूर रहा, दूसरइया कूद दिस गा। अब वो पहिली मोहरी वाला के चले, मोहरी वाला बजाए अउ नचइया मन गाए अउ अपने मन नाचे। वो चालू कर दिस, एक झन के नइ पूर रहा हे। अरे आए हम बराती, बरात लेके, आए हम बराती, बरात लेके, आएंगे मैया को अपने साथ लेके, आएंगे मैया को अपने साथ लेके। फेर तीसरइया गवइया कूद दिस गा। हाँ, ओकर चालू हो गे, डिंक चिका, डिंक चिका, डिंक चिका, डिंक चिका। भगवान शंकर कथे, "मसाक दूं टोटा।" दूसरा गाना नइ मिला तोला? ए, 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 ए। ए गाना असन लागथे तोला। आजकल अइसने अइसने गाना मन भारी चलत हे। अरे दूसरा वाला गाना गाव, बढ़िया बढ़िया गाना गाव। बराती मा हो त बढ़िया सुंदर अकन ले। त तब तो भइया एक झन भूत हे तौन भगवान शंकर जी के बराती में जोरदार गीत गावत हे जी। का गीत गावत हे भइया? आज भोले बाबा की शादी है, आज भोले बाबा की शादी है। आज भोले बाबा की शादी है, आज भोले बाबा की शादी है। आज भोले बाबा की शादी है, आज भोले बाबा की शादी है। आज भोले बाबा की शादी है, आज भोले बाबा की शादी है। अरे लगता है कि आज सारे संसार की शादी है। आज भोले बाबा की शादी है, आज भोले बाबा की शादी है। आज भोले बाबा की शादी है, आज भोले बाबा की शादी है। बोलो शंकर भगवान की जय। नाचत गावत बराती मन चलत हे। त भगवान शंकर जी के ओकर जतका भूत प्रेत मन आय रहय, ते मन कइसे दिखत रहय रवि? कतको भूत ह या मोट्ठा, कतको भूत ह अतकी पातर, कतको भूत ह बिजली खंभा अतका बड़, त कतको भूत ह अतकी बड़। कतको भूत के नंगत अकन हाथ हे, त कतको भूत के एको ठन हाथ नइ हे। कतको भूत के नंगत अकन मुड़ी, त कतको भूत के मुड़ी नइ रहय। कतको भूत के अतका नइ रहय, कतको भूत के गोड़ नइ रहय। बोलो शंकर भगवान की जय। एक झन भूत के नंगत अकन आँखी, पूरा शरीर भर आँखी च आँखी, यह दे डहर आँखी, अउ यहू डहर आँखी, यह दे डहर आँखी, अउ यह दे मन में आँखी, यह दे मन में आँखी, अउ छाती मन में आँखी, माड़ी मन में आँखी, अउ पाछू डहर आँखी। आँखी च आँखी पूरा शरीर भर। एक झन भूत के आँखी नइ रहय, ते वो खोजत रहय मनमाने, किधर जाने का है, किधर जाने का है, किधर जाने का है। एक झन सकलैया रहय, इधर जाने का है, इधर जाने का है, इधर जाने का है। बोलो शंकर भगवान की जय। एक झन भूत के मुंह नइ रहय दादा, मुंह च नइ रहय, प्लेन अइसे वाला। तहूं बरात जाबे, लड्डू खाबे, खतरा अकन ले रहय वो भूत ह, प्लेन। एक झन भूत के नंगत अकन मुंह रहय, पूरा शरीर भर मुंह च मुंह। त विपुल मुख काहू, रामायण में लिखाय हे, यह दे डहर मुहू, अउ यहू डहर मुहू, यह दे कोती मुहू, अउ मुड़ी मन में मुहू, पेट मन में मुहू, अउ माड़ी मन में मुहू, यह दे मन में मुहू, अउ पाछू डहर मुहू। बोलो महाकाल भगवान की जय। अउ सब झन गावत हे अपन अपन ले, काकरो मुहू सूरा असन, काकरो मुहू कुकुर असन, काकरो मुहू बघवा असन, काकरो मुहू कोलिहा असन, काकरो मुहू गदहा असन, काकरो मुहू मनखे असन। अउ गाना घलो गावत हे, टे पे टे रे टे मे पे टे टे रे पे टे मे मे टे मे टे मे पे। अब कइसे गइस होही ओमन कथो? काकरो मुहू कुकुर असन, काकरो मुहू सूरा असन, काकरो मुहू गदहा असन, काकरो मुहू छेरी असन। कइसे गइस होही कथो गा? बोलो शंकर भगवान की जय।